Tell me what you want, what you need. Tell me, tell me, tell me, tell me what you want, what you need. Tell me, tell me, tell me, tell me what you want, what you need. Tell me, tell me. Hello guys, welcome to back my YouTube channel Dhongra Adivasi blogs. तो ये blog हमनी के टेमा भाई और मोए evening में start करो थी। हमनी के टीम के आरो कालाकांडा जितना है सब के मैंने इनवाइट कर माजबाट भेटी बड़ी ब्लॉग टा इनवाइट ब्लॉग होबे मैंने की बोलते भाई। तो मैंने हुआ हाका बेन हो भाते देबे न पानी देबे न पीछे को लगे हसे गेड़ गदुर नाइ चिले बोई गेड़ गदुर ए गेड़ गदुर नाइ चिले बोई गेड़ गदुर। अरे पीछे कर पीछे देखा है। हाँ। इनवाइट कर हम देखबो खाए के लिए पी के लिए की देवतन और हमनी के कालाकांडा रेडी के जात भागत रे भागी देते ये एकदम ए जखन हीरो के देखल ना गुंडा भागेला नहीं भागेला। तो टीम के लग धरबे ने। फाइनली हमने तो जाए यही इनवाइटेड जगह। तो गाड़ी भी दिले के इतना बढ़िया गाड़ी दिले के मां कसम कोनो दिन नहीं पाई रही एरकम गाड़ी आज फास्ट ए किडनैप गाड़ी जो आगे टीवी में देखा थी वहां देखा थी मैंने। तो किडनैप गाड़ी दे के भेजा है ना मानुस है हमने 15 जन। तो वहाँ जगह है यहाँ 10 जन बाई 9 जन के जगह है यहाँ आई अपन 15 जन। तो देख लो थोड़ा देख लो बहुत कष्ट लागत है जिंदगी में कष्ट नहीं मोके एक फोन मारले एक गाड़ी हो जाए माने पैसा देख लागी माने बहुत व्यवस्था ओए मेला साहब बेसी हला ना करबे रे। तो जेने तेने जाए यार उपाय नहीं किया हाका हम देखो। फाइनली हमने मारवाड़ बेटी गाड़ी पहुंच चली। तो हमने क्या टीम गिला के देख लो आयो तेरी कोनो बोले चाहत और टेमा बोली रहा। तो टेमा की बोले करत रहे तो भेटी बाड़ी माई या फाला होते यहाँ प्रोग्राम बढ़िया जुमेला मैं आज यहाँ भीड़ भाड़ बहुत देख पाती तो कितना यहाँ प्रोग्राम होते आबा में बढ़िया फुर्ती करे छेड़ा से देखला फाल पाए ना और बहुत नाचा फुर्ती मिल के থাকে नहीं फाल। तो आज राती हमने भी फुर्ती करबो थोड़ा आई जखन फुर्ती सुर्ती कर के ब्लॉग टा हमने केना पावे ब्लॉग टा देबारे। तो ये ब्लॉग देबा दिन अपलोड होय देबारे साथे ता माने क्या बोलबो क्या बोलते रे पब्लिक मालूम है ना मार साले का पपड़ी चल रे बाबा दिल्ली की बोलबे मैं की बोलबो हमर पूरा मेकअप धुआई गेल मतलब दुख लागत है दिल्ली के में तेल लगाए गए नी का करबे सेल घाम पानी से जमीन चुई गेल खाली तेल लगाई होलो सब छूट गेल। तो देखबो ने गाइस हमने डायरेक्ट प्रोग्राम से हमने यहाँ खाना खाए गए तो खाना साना खावा ही गेलै तो सब खाना साना जे भी बने रहे बट टेस्ट रहे खाना। এটা मामी के घर এটা जाते मामी এটা मामी के घर मामी के धन्यवाद জানাতে যে কি आधे के खाना খেলা। तो আর খানা সানা খালি এখন আরো যাবো আরেকবার প্রোগ্রাম স্টার্ট করবো না আমি थोड़ा প্রোগ্রাম সোগ্রাম তো নাই দেখি যাট हमनी একটা रूम में खाली बंद रही। तो प्रोग्राम देखबे আর हमनी के दीदी मांस देते रे मैं आलू मांगे खाई ली माने दीदी दीदी के लाइन बोले स्टेट सामने तो जाबो यार बड़ा लाइन है ना हमने दीदी में हमने इतना सम्मान कर लेते हमने बहुत बहुत धन्यवाद। आदर के आवी खाना खियाले हमने के मतलब सार और मार उपाय नहीं करो बोले। हां thank you बहुत बहुत धन्यवाद। मोरो पेट बुखार है एकदम मने जब भात खाए के एकदम बहुत जीवन जे आराम लगला हमने तो भात से को अब बढ़िया लगेगा उन्हीं के हाथ का वो हमने के नहीं बताए वो तो हमने के भात से बताते कल हमने भात से तो हमने के जितना खियाले पेट भरा लेना। गाइस फाइनली हमने के यहाँ से खाना साना खा के निकल गेलिए बट এখন हमने जाबो फांक्शन के लोकेशन। तो जाए यार बट भात सा दिले ना माँ कसम बोलो थी मोई जी भूख लागत रे भाले भात सा दिले ना तो वाट लाग जाते एमने चौकू 1.5 फुट ढुक के रहा आरो 2 इंच ढुकी जाते मैंने तो भाले भात सा दे दिले ना आरो जाती हमने प्रोग्राम में डायरेक्ट। मैं first time life में फर्स्ट टाइम में सेकंड सात टाइम मतलब बहुत बार हुई लाइफ में स्टेज। तो मोटे मोटी है हमने के टीचर है और बात बाकी यहाँ का जनता my God वाह तो देखा देते हुए thank you आदिवासी काउंसिल को सम्मान ओके हमने। জন ঠাই সমিতি কে সদস্য লগে লগে আরো নিগতি সবাইকে জোহার। আর ওই জন্য কি বাবা আছে দেখা যায় বাবা আছে জানা করলে একদম বাইরে ছুটাই দেবে না গেটে গেটে থাকবি বটা। শুন পাথর নাই এই শুন পাথর নাই বলো और इमान बढ़िया करे बहुत बढ़िया से कराते हैं। तो आज आशा के थ्रू से जे बेटी बारी टी स्टेट के प्राइमरी कॉमेडी के थ्रू से जो 26वां प्रतिष्ठा दिवस यहाँ उदयापन करे मैट्रिक और सेकेंड ईयर के जितना हमारे भाल रिजल्ट करा गया के अवार्ड दे हैं सम्मान दे हैं उनके लगे बहुत बहुत धन्यवाद पूरा टीम के भाषण नहीं तो मोर नाम लगे ढोंगरा ढोंगरा नहीं हो और खाली लेटिंग लेके जाए। मोर नानी भी मन लग पके जे बाबू कौन ढोंगरा लगे तुम लेटिंग लेके जाए। अरे मैं तो एक ढोंगरा लगी ना। तो मोर रियल नाम लगे नीता टोपो और इतनी में धन्यवाद। हमने के भल लगे जाते कि थोड़ा एंटरटेनमेंट होले सर भल लगे बहुत एंटरटेनमेंट भल लगे है थोड़ा भले ही लगे और थोड़ा दिल गाना लगे ओके टेमा के लगी मैं ना तुम छबरी करना बोला थी नहीं नहीं ये तो नहीं नहीं ए देख तो ना ए देख तो ना ए लोग आपको दरकार नहीं मोई आई ना मालिश कर मालिश और तेरा के हका ए तेरा कहां है रे ओए तेरा तो मोर बहन के हाथ लगाई ना अच्छा लगे कि नहीं हमने अपन तेमा का डांस देखबो तेमा का डांस अपन थोड़ा खुशी लाइव शो आदमी के हमने तेमा का एंटरटेनमेंट करवे के खुशी दिलाए कोनो छोटा बात ना लगे। सो गाइस जाने कि हमने जोन प्रोग्राम में आई तो वो प्रोग्राम के सिंगर मतलब हमने के बाइदो बोलले हले एकटा तो गान के ভাল लागले मोके माने মই आज घर जाके प्लान रहा बट मैं गाना सुन के घर नहीं गेली মই काल घर যাব। तो हमने के बाइदो के मिलाबो हमने के सिंगर बाइदो या महिला क्या क्या बोल रहा है रे बाबा। ভাল লাগলে বাকি মেম্বারকে। তো মই বাইদেউকে বহুত বড় ফ্যান রাহুল মই পিতা। तो বাইদেউকে তোমাৰ গানা চবে मतलब काल प्रोग्राम से डायरेक्ट घरे आइ पाला अखन। तो काल प्रोग्राम बहुत एंजॉय लागलाक, बहुत माने सम्मान पाली और थोड़ा एंजॉय हलाक। तो इतने बोले खोया तो कि तोने की यदि वीडियो ভাল लागलाक तो like comment share and subscribe कर देबा। Bye bye.